त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त जैसे कि आप मन ह देखत हो, आज के हमन नवा ऑडियो वीडियो बनाए बर हमन निकल चुके हैं सत्यम भाई के घर से। त सबसे पहली हमन तो जाबो दीपक भाई के घर, ओकर बाद ही कुछ पता चलही। आज मौसम थोड़ा ठीक नहीं करके बतात रहिस भाई ह। अउ दीपक भाई के घर में पहुँचे के बाद पता चलिस कि यहाँ भी पानी चालू हो गए हे। ओकर बाद जिहाँ हमन ला काम रहिस, उहाँ तो हमन फाइनली पहुँच गए हन। सब तैयारी में लगे हे, सत्यम भाई, टुकेश भाई, सन्नी भाई। सन्नी भाई तो ढोलक तैयार करत हे, अउ दीपक भाई पता नहीं है। अउ मौसम के तो तैयारी ल देखो, जोरदार। अउ फिर काम पूरा होए के बाद गांव में जहां वीडियो बनाए हन, वहीं बहुत सुंदर मंदिर के दर्शन करे हन संगवारी हो। अउ गांव के नाम ला तो आप मन कमेंट में जरूर पूरा करहू, अउ कौन गांव हरे, कहाँ के हरे, सब ला बता दूहू। आज के वीडियो ला यही मेर समाप्त करत हन। जय जोहार।